आ सुन के लास्ट में रोआ सब हर हर महादेव लिखो। दू बहन बाटे लो, दोनों बहन एक ही गांव में बियाह भइल बा। एक जानी के धनी घर में भइल बा, एक जानी के गरीब के घर में भइल बा। गरीब की बहनिया धनी बहन के घरे जाके चौका बर्तन करत तारी, आ जौन देश तन लिया के अपने बाल बच्चा के खियावत तारी। ऐसे करते करते कुछ दिन बीत गई। साल भर के दिन बीतल, जिउतिया के दिन रहे। काल जिउतिया रहते आज वे कह तारी कि बहनिया अपना बड़की बहन से जौन की धनी मनी राजा रहली, उनका से कह तारी गरीब की बहन, ए बहन अरे काल जिउतिया है, तनी कुछ दे तू तो हम अपना पुरानियन के निमन बार बना के कुछ चढ़ैती खियती खैती। कह तारी कि का दी तोरा के? तो कहते करे जौन तार बुझाए तौने हमरा के दो। घर में गईली तो जेतना खुदी बारी खुली रहे एने ओने फेंकल बहारल, वही के बटोर सटोर के अपने बहन के दे दिली। जब बहन के दे दिली तो बहन अपना घरे लेके वही के आवत तारी। कह तारी का ये बहन ये तरह के मिलल है? तो कह तारी तब तोरा के का दी, का लेके जेबू? लेके जौन दिले तुम जा। वे खुदी चुनी लेके वैली, ओकरा के का करी कि धो बना के ओकरा के जाता में पीस देली, आ पीस के आ लिट्टी बना दिली, आ भाजी बना के चौराई के रख दिली। कह तारी कि हम अपना पुरानिया लोग के चढ़ाई बा खाई बा खियाई। एक खाड़ा में खैली, एक खाड़ा में लैकन एक टुका में खियौली। एक टुकी हरगोरन जन गुरु बहना लोग कहल जाला कि अपन लक्ष्मी जी हई जो कि अपना चूहानी में रखल जाला। तो तनी भाजी आ लिट्टी गरीब की बहन बुझन बाड़ी तो अब चूहानी में अपना रख दिली, आ रख के खा पी के अपन सुत गईली। जब सुत गईली तो रात में जिउतिया माई उनका दुख कष्ट देख के आवतारी उनका घरे। जब आवतारी तो कहतारी आखि के बाहो तनी केवड़िया खोला लो ना। कहतारी कि के ये माता जी हमार घर में केवाड़ी नहीं थे, ओ सही बार वह चली आई। कहतारी कि ठीक बा। अपन टूटही घर द्वार माटी का रहे, कुल ढहल ढिमलाइल चारों ओर से कोना कोना रहे। अली तो कहतारी आखि हमारा तो बहुत जोर से भूख लागल बा। तो कहतारी कि बैठी बैठी माता जी बैठी। गली तो चूहानी से अपना एक टुकी रोटी लिट्टी जौन पका के धलेली खुदी चुनी के आ भाजी उनका के दे दिहली। उ का करतारी कि बूढ़ी माइयों के खा लिहली, आ खाई के कहतारी कि कहाँ हम हाथ मुँह धोए जाई। कहतारी कि हमारा अचरवे से रोड़ा पोछी ली। कहतारी कि ठीक बा आई हमार लगिया रुआ सूती रही। कहतारी कि ठीक बा हम तोहरे लगे सुतब। कुछ रात गई तो उनका लैट्रिन लागल तो कहतारी कि हम कहाँ जाई, इतना रात खा हमार बहुत जोर से लैट्रिन लागल बा। कहतारी कि कहाँ जाई? सगरो घर तो हमार खालिए बा गिरल ढहल, कौनो कोना में जाके रौरा बैठ जाई। गईली बूढ़ी माई तो दौड़ के एक कोना लैट्रिन करतारी, दौड़ के वो कोना करतारी, दौड़ के वो कोना करतारी, मैंने चारों ओर घरे कोना कोना कह दिहली। जब कह दिहली तो कह के अली तो कहतारी आ वो बड़ी तो अपन भूखल प्यासल सुतल बड़ी तो कहतारी कि हम कहाँ आई पानी पाइप के धोई। तो कहतारी कि ली ना हमारा मंगिए में रो पोछी दी। तो का करतारी कि पोछा तारी तो जेतना उनकर बार रहे बोले पूछा ली कि ठीक बा बार में पोछ देली, बाकी पूछू मांग हमरा से का नुखू मांगत हमरा से। तो कहते का मांगी माता जी रोड से कार वो देबे जोग बानी रोड लगे तो कुछ नहीं खे आ तो यही तरह मांगा ना हमरा से। आ तो कहतारी आखिर का हम मांगी? अब तो मांगी में उनका पोछिए देले रहली, जितना बार रहे बार से उठा के सब पोछ पाछ देले रहली उनका देह में। आ चारों कोना कोना जौन कले रहली तब जानब कि ओजा केंगा कैसे चमत्कार हो जाता देख सुनी गुरु बहना लोग। कहली कि का मांगी हम? तो कहता कारे वो जार का मांगा चाहे पियर का मांगा। कहतारी कि ठीक बा तब दे दी हमके पियर के दे दी, जरो ना मानो तो पियर के दे दी। बस का करते कि जितना घर में उनका कोना कोना लैट्रिन कर ली सब सोना के हो गई, जितना मांगी में उनका पोछल ली सब उनका बार सोना के हो गई, उनका घर द्वार सोना के बिल्डिंग हो गई।
अब उनका पूछा ही जोग ना रहे, उनका घर पर घर कोठा अटारी सब उनकर हो गए रहे। सबेर भई अब जीवतिया के बिहान में तो कह तारी उनका बहिन के बाबू, अरे जा सना देखा सब मौसी कामना घमंड में बिया के ये बेर चौका बर्तन करे ना आई, ओकरा ये नहीं बुझात हम भूखल प्यासल बानी के तनी तनी माड़ ओड़ बना के दी, चाह पानी बना के हमरा के दी। हाँ ये बार तकले घर बर्तन करे ना ना खाना बनावे आई, जा तनी देखा तो लड़का अल तो चारों ओर ताकत तो कहाँ उनका टूटही घर दुआर बाटे, उ तो बिल्डिंग ओजा हो गई बाटे, और तो रानी महारानी हो गई बड़ी, अपन पूरा अपना घर में विद्वत कुर्सी लगा के अपन बैठल बड़ी। लड़का अल तो कहता ना के माई कहाँ मौसी के घर बा, मौसी घर तो मिलते नहीं थे, कहता कि अनहरे हवा देखत नहीं खा मौसी का घर टूटाई पुटाई माटी के घर बैठे और ढहल ढिमलाई उहे न घर है, कहलक हमके नहीं दिखाई दे तो जाता बिल्डिंग घर बा। अब उनका कह तारी कि भाई बिल्डिंग घर नहीं माटी घर बा, कह तारी कि चल के तू बताओ आव तारी तो देख तारी तो जब माटी के घर है नहीं उ तो जब बिल्डिंग घर बन गई बाटे। अपन ऊपर से चारों ओर ताक तारी, ऊपर से उनका बहन बोलत रहे के बहनी आया अरे आवा हो का झाक तारू गईली तो कह तारी अरे बाप रे बाप, अरे कैसे इतने रात भर में तारा के हो गई है वो ऐसा बिल्डिंग वैसा घर दुआर। कहली कि का ये बहनिया का कही कैसे हो गई है, अरे तू ही ना हमरा के मंगवी की तनी जीवतिया के दिन है तनी हमरा के कुछ द निमन बार बनावे खाती, तो तू ही ना खुद ही चुनी हमरा के दिहू, वही के धो बना के पीस के हम लिट्टी या भाजी बनौनी हाँ आ उहे खनी या खियवनी हाँ आ सुतनी हाँ। तो रात में एगो बूढ़ी माई हमारे लगे वैली है आ उहे बूढ़ी माई जौना भेष में आवस जीवतिया माई रही है कि के रहल है, अब हम पहचान न पौनी है, बूढ़ी माई हमारे लगे आई रही है आ उहे हमारा लगे अलिए तो कह तरी बहुत जोर से भूख लागल बा हमके कुछ खाए के दो गईली है चूहानी, तो वह देख तू कि लिट्टी या भाजी खैली है देहनी है खैली है पियली है, और बाद से कह तरीका हम सुतब तो सुतली है, जब सुतली है तो कुछ रात गई है तो कह तरीका हम लाइटिंग करब, तो कहनी है कि हमारा उठे के मन है कर रोज जाइए घरे में कहीं कोना तरह कहली चारों ओर तो ढहले ढिमलाई हमारे घर बा, चारों ओर पर कूद कूद के जेने बुझल उन्हें कहली है सब सोना के ढेरा हो गई बैठे हमारे घर में हो गई है आ हमार कोठा अटारी सब हो गई है आ पता ना कब हमारे लग से उठ के वो चली गई, हम देखबो ना करू। कह तारी कि झूठ बोला तारू ये झूठ बात है, सारा हमारा घर से चोरा चोरा के लिए बड़ू आ चोरा चोरा के तब तहरे भइल बा, तो कह तारी कि ना बहनिया हम झूठ नहीं बोलत, हम जीवतिया माई से कहतानी हम सच हम व्रत कले बानी, हम झूठ नहीं बोलत, जौन हम